आज होगा असली फैसला, काहे से कि दोनों सुपरस्टार के गाना एक साथ रिलीज भइल बा। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, आज हम बात करे वाला बानी पवन सिंह और खेसारी लाल यादव के बारे में। काहे से कि दोनों सुपरस्टार के गाना सेम टाइम पर और एक साथ रिलीज भइल बा, तो ओकरे बारे में हम बात करे वाला बानी ये वीडियो में। तब बना रहो वीडियो में लास्ट तक, काहे से कि बहुत सारा बात बताएं कि कौन सा गाना में दम बाटे और कौन गाना बाजी मारे वाला बाटे। तब बना रहो वीडियो में लास्ट तक। तब आई लो, आज सुबह सुबह दोनों सुपरस्टार के गाना एक साथ रिलीज भइल बाटे। खेसारी लाल यादव के गाना सजनवा खेसारी म्यूजिक वर्ल्ड से, और वहीं पे पवन सिंह के गाना एके ओढ़निया एजे फिल्म के यूट्यूब चैनल से। तो चला भाई बात कर लिया जाओ कि दोनों सुपरस्टार के गाना कैसन बाटा। तो सबसे पहले बात कर लिया जाओ पावर स्टार पवन सिंह जी के बारे में। तो पवन सिंह के गाना एके ओढ़निया, एक गाना के लिरिक्स और म्यूजिक एकदम दमदार बाटे और एक गाना के पंच लाइन इतना जबरदस्त बा कि ई गाना इंस्टाग्राम पर वायरल हुई। काहे से कि एक गाना पर बहुत काफी ज्यादा रील बन सकता इंस्टाग्राम पे। अब बात कर लिया जाओ खेसारी लाल यादव के गाना सजनवा के बारे में। तो सजनवा गाना के भी म्यूजिक और लिरिक्स एकदम दमदार बाटे। म्यूजिक और लिरिक्स में कोनो कमी नहीं के, लेकिन एक गाना के म्यूजिक एकदम माने पुराना धुन पर एक गाना के बनावल गइल बा। बाकी गाना ठीक बाटे। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो चलो देख लिया जाए जो दोनों सुपरस्टार में से कौना सुपरस्टार के गाना के लोग पब्लिक ज्यादा पसंद करता। आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। तब आई लोग पवन सिंह और खेसारी लाल यादव के गाना अला हो गई 4 घंटा, यानी दोनों सुपरस्टार के गाना अला हो गई 4 घंटा। और ये 4 घंटा में कौन सुपरस्टार बाजी मारताने उहे दिखावे वाला बानी। तब आई लो 4 घंटा के अंदर खेसारी लाल यादव के गाना सजनवा पर 2,41,000 व्यू पर 72,000 लाइक मिलल बा। और वहीं पर पावर स्टार पवन सिंह जी के गाना पर एके ओढ़निया पर 3,78,000 व्यू पर 62,000 लाइक मिलल बा। तो अभी 4 घंटा के अंदर भाई दोनों सुपरस्टार के गाना में पावर स्टार पवन सिंह जी के गाना एके ओढ़निया अभी आगे चलता है, यानी अच्छा खासा पब्लिक के प्यार मिलता। वहीं खेसारी लाल यादव के गाना पवन सिंह के गाना से लाइक में आगे बाटे, लेकिन पवन सिंह के गाना खेसारी लाल यादव के गाना से व्यू में बहुत ज्यादा आगे बा। यानी कि अब भी प्रेजेंट में पावर स्टार पवन सिंह जी बाजी मारत है और शाम तक पूरा अच्छा रिपोर्ट दे हम। ठोक लीजिए, 5,000 लौटे दिख जाना चाहिए।